चित्रगुप्त, ए बेटा चित्रगुप्त, कहाँ मर गए रे? चिटपोट नइ करत हच। तोला काय हो जाथे कहीं? रात दिन कलल कलल करत रहिथच, खुदे बुता जोंगथच अउ खुदे भुला जाथच। मैं ह तोला काय बुता जोंगे रहेंव, बता तो। अउ तोर भैंसा ला धोए बर तरिया भेजे रहे, घाम म लहक गे हे, जा मोर भैंसा ला धो के ले आना, अइसे कहत रहे, त उही ल धोए गए रहेंव तरिया। ये मोर भैंसा ला धोएच बेटा, बने करेच। आज के बाद अब मोर निपोर नइ धों तोर भैंसा ला। ये काबर बेटा, काबर इसने काबर कहत हच रे? जोर से लटारा मारिस तेहा, बनत ले बन गे, नहीं त फड़फड़ा गे रहितेंव तेहा। अरे ले बाबू, एती तेती के बात ला छोड़, वो आज के पापी मन कहाँ हे तेन ला बता तो, आज कइसे नइ आए, एको झन नइ दिखत हे। अरे का बताओं गा मैं ह तोला, वो साले मन ना मोर एतेक मना करे के बाद भी यमलोक के अमरइया म जाके पूरा पक्का पक्का आमा ला खा डरिन गा। ले कहीं नहीं होय बेटा, खाए के चीज ला खाही नहीं त काय करही रे? हाँ, वो मन के खाए के चीज ए, अब मैं ह टोर के दू चार ठा खा लेथंव त कतेक खाबे, पेट रोगहा नहीं तो नइसे कहिथच। वो दे आवत हे साले मन, पूरा बगीचा के आमा ला झर्रा के। कइसे बे भुक्खड़ नहीं तुन, मरे के पहिली कुछु नहीं खाए रहा का रे? पूरा बगीचा के आमा ला झर्राई डरा। मैं ह गांव के सरपंच हरंव, तेकर संग अइसन दुर्व्यवहार, आम जनता संग तुमन कइसे बात करत हो भाई? हमर इहाँ आए के बाद ना कोई पंच सरपंच नहीं चलय, सब एक बराबर होथे, एक बराबर। इहाँ केवल पाप अउ पुण्य ही देखे जाथे। अइसना बात हे त सबले बड़े पुण्य आत्मा तो मैं ही हरंव। मैं अपन जिंदगी म कोनो पाप करेच नइ हंव, हमेशा जनता के भलाई करे हंव। तैं ह का पाप करे हच अउ नइ करे हच, ओकर फैसला मैं करहूं, मैं। त वो यमराज काबर बइठे, फैसला तैं करबे त रे भाई। अरे मैं ह सजा सुनाए बर बइठे हंव यार, पापी आदमी मन ला ना मैं ह नरक भेजथंव, नरक, पुण्य आत्मा मन ला स्वर्ग भेजथंव। अच्छा, तैं बस ड्राइवर हस त, है ना, छोड़े छाड़े काम करथस। अरे मैं ह यमराज हरंव, यमराज। फेर अभी तो कहे हस गा, नरक अउ सरग म लेके मैं ही छोड़थंव कहिके। अरे साले जोजवा, ओकर कहे के मतलब हरे, कोन ह सरग म रही अउ कोन ह नरक म रही, तेकर फैसला ल करथे ओहा। अइसना बात हे त ले भाई, मोला जल्दी स्वर्ग छोड़। ले त महूं ल भेज दे गा एकरे संग, महूं ह स्वर्ग चल दूहूं। अब मैं ह अकेल्ला इहां रहिके काय करिहंव निपोर, महूं ल भेज स्वर्ग। वाह रे साला हो, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, तो आघू आघू ले पुचपुचात हवय, मैं स्वर्ग जाहूं, मैं स्वर्ग जाहूं कहिके। देख तो रे बेटा, तोर लैपटॉप ला निकाल, ए सरपंच ल देख पहिली कि काय काय पाप करे हे तेन ला। मैं ह तो पहिली ले कहि दे हंव गा, मैं ह कोनो पापेच नइ करे हंव, पुण्यच के काम करे हंव पूरा। काय काय पुण्य करे हच, एको दू ठन ला बता तो। आवास योजना म सबके घर निकाल निकाल के घर बनवाए हंव गांव म पूरा। गरीब दुबर मन के राशन कार्ड बनवाए हंव। ये ह झूठ बोलत हे गा। काय झूठ बोलत हवे, काय झूठ बोलत? हमर तो आवास वाला घर नइ बने रे भाई। ए बार के पंचवर्षी म बनाबो बेटा तुंहर घर ला रे। मर गेस निपोर त काय कांदा बनवाबे अब तैं ह? तुमन ए काय कांव कचर करत हव बे, हैं? ए तुंहर धरती लोक नो हे, यम लोक हे, यम लोक। ए टूरा के बात म झन आव जी, मैं बहुत अच्छा अच्छा काम करे हंव। अरे, ए सब ह तो हमर लैपटॉप म छपे हवय, इहां तैं का काम करे हस, का काम नइ करे हस तेन ला। चित्रगुप्त, जल्दी बता ए सरपंच के ला, काय काय पाप करे हे तेन ला। मोला तो एह बहुत बड़े पापी कस लागत हवय। हव महाराज, एह अइसनेच काम करे हे, बहुत बड़े पापी हे एह, जनता मन ला पूरा लूट डारे हवय। ये ददा, मैं कोन ला लूटे हंव का? अब मोही ल पता नइ हे। अरे, तैं घर तो बनवाए हवच आवास योजना वाला, अउ इही बहाना म सब्बो झन जगह तैं 10-10 हजार रुपया ले हच, अउ सब्बो झन के राशन कार्ड बनवाए बर बनवाए हच, लेकिन 2-2 हजार रुपया लेके बनवाए हच। ये काय सरपंच, अई? सब झन जगह तैं 2-2 हजार ले हच, अउ मोर जगह इहां 6000 रुपया ले रहेच। अरे बेटा, तोर जगह बने पैसा कौड़ी रहिस ओ समय त मांग पारेंव। मैं नइ जानंव भाई, मोला मोर 4000 रुपया अभी चाही। सब जगह 2-2 हजार रुपया ले हच ना, त मोरो 4000 ला वापस कर, तुरंत कर। ले घर चल ले रे बेटा, दुहूं, 4000 के जगह म 5000 दुहूं तोला। बस भाई, अभी मुंह बंद रख तोर। ले त गा, हमन ला घर भेज दे, ए टूरा के 4000 रुपया वापस करना हे मोला। चुप बे, साले होवा, दिमाग ला कंझवा दे इहां। बेटा चित्रगुप्त, बता ए मन ला, इहां आए के बाद कोनो घर नइ जावय, एक तो स्वर्ग जाथे, नइ तो नरक जाथे। हाँ, त स्वर्ग भेज देवा ना गा। हमू मन तो कहत हन रे भाई, स्वर्ग जाबो, स्वर्ग जाबो कहिके। चित्रगुप्त, अउ देख के बता बेटा, एमन अउ कुछु पाप थोड़ी न करे हे, फेर एला अलकरहा सजा सुनाहूं मैं ह। करे हे महाराज, पूरा सरकारी योजना निकलय ना, ते मन ला गांव म कुछु नइ करवाए, ना तो सड़क बनवाए, ना तो तरिया खनवाए, ना तो स्कूल बनवाए, अउ रिकॉर्ड म सब बन गे हवय, पूरा पैसा ला डका डरे हे खा खा के। तभे साले ला शुगर होइसे, शुगर के सेती मर गे दे। भारी पापी आदमी हे यार ए ह। एकर एके ठी सजा हे यार, ए साले ला रगरगात अंगरा म रेंगवा, अउ करइहा म डबकत भजिया के संग म एला तल के निकाल। मोला छोड़ दे प्रभु, मोला माफ कर दे, अइसन सजा मत दे मोला, मैं मर जाहूं ददा। तैं ह तो कब के मर गे हस बे, अउ काय मरबे? ये मैं भुला गे रहेंव गा। अबे साले कुकरा पांख मन के ला बता तो दूनों झन के ला। मैं ह कुछु पाप नइ करे हंव गा, ए टूरा के ल देख। मैं ह काय पाप करे हंव बे, मोर ला काय देखही? देखे ले परथे बाबू, पाप कर रहा चाहे मत कर रहा। ले त मन तसल्ली के लिए देख ले, हमन तो कुछु पापेच नइ करे हन। एमन पाप नइ करे हन कहिथे त सही में एला सरग भेज दी का रे? नान नान लइका ए गेदा। नहीं नहीं महाराज, एमन पापी हे। ए नान नान लइका मन काय पाप करही यार? ए नान नान लइका मत समझ एमन ला, एमन सिगरेट, गुटखा, दारू पी पा के अवइया जवइया मन ला परेशान करय एमन। अच्छा, ये बात ए। त एमन ले कल ले ना मोर भैंसा चराए बर भेजबे एमन ला। तोला लटारा मारथे कहिथस त। नहीं गा, चराए के बेरा कहाँ लटारा मारथे? तहीं ह तो फेर कहे हस ना, भैंसा तोर लटारा मारथे, आज के बाद मैं एला नइ धोवंव मांजंव कहिके। ओह तो धोए के बेरा लटारा मारथे ना। अरे, त डबरा म लेके धोबो करही भैंसा ला, चराही ते ह तो धो मांज के लाही रे भाई घर म। अउ लटारो ला खाही ओकर। हाँ, त ठीक हे भाई। बने साबुन लगा लगा के रगड़ रगड़ के धोहा रे भैंसा ला, चक चक ले करत रहा एकदम। हव, हव, त चिंता बिल्कुल झिन कर, हमन बढ़िया धो देबो भैंसा ला। जो इना म धो देबो गा रगड़ रगड़ के, लेकिन ओकर कुला कति ल मत छुहा रे, लटारा मारथे। त महू ला भेज देवा ना गा, इंकरे संग म महू भैंसा वैसा ला धोत धात परे रहिहूं। तोला एक बार सजा सुना दे हवय ना, रगरगात अंगरा म तोला रेंगाना हे अउ भजिया के संग म तल के निकालना हे। मर गेंव ददा, ए सरपंची मोला बहुत महंगा पड़ गे रे। अउ थोकन मोरो कति ले सुना, अलवा जलवा वीडियो बनाए रहेन यार, पसंद आइस होही त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब मार देहा। अउ मिलथन हमर अगले वीडियो म कोनो आने पापी ला सजा सुनात।